जी नमस्कार, अंतरा दी डोगरी पाठशाला च तुं'दा मता मता स्वागत ऐ। दोस्तो, डुग्गर प्रदेश अपनी गोदा बिच केई अनमोल खजाने लेइयै बैठे दा ऐ। इन्नियां धरोहरां न इत्थै, इन्नी विरासत ऐ कि में चाह्न्नी आं कि तुस सारे दोस्त इस विरासत दे दर्शन करो। अज्ज तुस दिक्खा ने, में इत्थै क्रीमची दे पांडव मंदरें च आई दी, और में चाह्न्नी आं कि इं'दी खूबसूरती, इत्थें दी पत्थरें दी जेह्ड़ी वास्तुकला ऐ, शिल्पकला ऐ, जेह्ड़ा आर्किटैक्चर ऐ, एह् बी तुस दिक्खो ते तुसें पता चलै कि किन्नी कमाल दी कारीगरी ही उस टाइम बिच। दोस्तो, एह् मंदर उधमपुर थमां लगभग 10 किलोमीटर दूर, जम्मू कोला 64 किलोमीटर दूर ते क्रीमची ग्रांऽ कोला 2 किलोमीटर दूर ऐ। दोस्तो, एह् 8मीं 9मीं शताब्दी दे बने दे बड़े गै भव्य खूबसूरत मंदर हैन। और अज्ज कोला 50 साल पैह्लें आर्कियोलॉजी डिपार्टमेंट ने इं'दे उप्पर जेह्ड़ा मलबा हा उसी साफ करियै और इसी रेनोवेट करियै फ्ही दोबारा इसी अपनी परानी स्थिति तक पजाया। तुस दिक्खी सकदे ओ कि एह् जे मंदर भारत वर्ष बिच, पूरे इंडिया बिच मध्यकाल ते प्राचीन काल बिच बड़ा प्रचलन हा इ'नें मंदरें दा। एह् मंदर बिल्कुल भुवनेश्वर दे मंदर न, उं'दे कन्नै मिलदा इं'दा आर्किटैक्चर ऐ। ते पुरी दे मंदर बी इ'यो जेह् न। भुवनेश्वर दा परशुराम मंदर बड़ा खूबसूरत ऐ, बिल्कुल सेम इ'यै जेहा उसदा नक्शा ऐ। इ'यां गै अगर अस गल्ल करचै हिमाचल दा वैजनाथ मंदर, उसदी जेह्ड़ा आर्किटैक्चर ऐ ओह् बी बिल्कुल एह्दे कन्नै मिलदा जुलदा ऐ। जां फिर बजोरा जेह्ड़ा मंदर ऐ ओह् बी इ'यै जेहा ऐ, जां कुल्लू दा दशाल मंदर ऐ, ओह्दा आर्किटैक्चर बी इ'यै जेहा ऐ। ते अस इसी आखी सकने कि एह् जेह्ड़ा मंदर ऐ काफी समें पुराना, और किन्नी कारीगिरी कन्नै इक इक पत्थर गी तराशियै उ'नें बनाए दा होग कि दिक्खियै र्हानगी होंदी कि इन्नी खूबसूरती बी पत्थरें बिच आई सकदी ऐ। इ'यां लगदा ऐ कि इक इक पत्थर जेह्ड़ा अपनी क्हानी सना करदा ऐ और असेंगी सना दा कि किन्ना पराना इ'नेंगी घड़ी घड़ियै और कि'यां इ'नेंगी लाए दा हा। दोस्तो, किन्ने सारे पत्थरें दे पिल्लर इत्थै बने दे न, तुस दिक्खी सकदे ओ इसदा आर्किटैक्चर बिल्कुल अलग ऐ। और मिगी लगदा ऐ कि पूरे भारत वर्ष बिच जेह्ड़े भुवनेश्वर दे मंदर न, उं'दा आर्किटैक्चर ते एह्दा इक्कै जेहा ऐ। एह् तुस दिक्खी सकदे ओ, एह् गर्भगृह दे नांऽ कन्नै एह् मश्हूर ऐ। पत्थरें दी इ'यां केव जन बनी दी, गुफा जन बनी दी, अंदर काफी न्हेरा ऐ। और उप्परा बी तुस दिक्खी सकदे, काफी एह् डीप उप्परे बी सेही होआ दी। दोस्तो, बिरमा नदी दे कंढे पर बने दा एह् बड़े गै शांत वातावरण बिच मंदर। इत्थै असें भांत भांति दे पक्खरू दिक्खे और बड़े गै शैल आलै दुआलै दिक्खा ने अस, प्हाड़ें दे, धारें दे नज़ारे बी लब्भा करदे न। आखदे न इत्थै कोई पतेआल राजा, उं'दा 31 उं'दे जेह्ड़े अग्गें पीढ़ियां चलियां, उं'दा राज हा इस ग्रांऽ बिच। और उ'नेंगी पतेआल जेह्ड़े, जि'नें अजकल पतेआह् बी आखदे न, पतेआह् लोक इत्थै बड़े सारे बसदे न इस ग्रांऽ बिच। और इक दंत कथा दे अनुसार अगर अस दिखचै तां पांडवें अपना अज्ञातवास, जिसलै ओह् अंडरग्राउंड होई गे हे, ते बड़ा सारा टाइम उ'नें इ'नें मंदरें च गुजारे दा और अपने आप गी छपैलियै रक्खे दा। इस्सै गल्ला इस मंदरै गी पांडु मंदर आखदे न और एह् बड़े मश्हूर न। दूरा दूरा दा लोक इ'नें मंदरें गी दिक्खने गी औंदे न। एह्दी खूबसूरती तुस उप्पर तक दिक्खो, हर पत्थर जेह्ड़ा ऐ ओह् कारीगिरी दा इक बड़ा गै खूबसूरत नमूना ऐ और इक एह् उदाहरण पेश करदा ऐ वास्तुकला दा कि पत्थरें उप्पर कारीगिरी करियै किन्ने शैल मंदर जेह्ड़े न ओह् अज्ज बी उ'ऐ जेह् न। इसलै गौरमेंट बी इं'दा बड़ा रक्ख रखाव, ध्यान रखदी ऐ और आने दी जेह्ड़ी बिल्कुल मिनिमम जेही टिकट बी ऐ। बड़े सारे लोक इत्थै आंदे न, बड़े सारे स्कूल इत्थै सैर करने गी आंदे न और आर्किटैक्चर दे स्टूडेंट्स बाह्रा दा, ऑल ओवर कंट्री दा इत्थै, केईं बारी बाह्र दा बी आंदे न स्टडी आस्तै, इत्थें दा आर्किटैक्चर दिक्खने आस्तै और ओह्दे उप्पर शोध कार्य करने आस्तै। एह् जगह जेह्ड़ी ऐ, बड़े साल तक अनएक्सप्लोर रेही, पर अज्ज एह् सारें दी पैह्ली पसंद ऐ। और हर कोई जेह्ड़ा बी इत्थै उधमपुर च आंदा ऐ चक्कर लाने गी, ओह्दा पैह्ला इक पुच्छचै विश होंदी ऐ कि ओह् इ'नें मंदरें गी दिक्खै और इं'दी खूबसूरती दा नज़ारा, एह्दा मज़ा लै। दोस्तो, एह् साढ़े छप्पे दे खजाने, साढ़ी धरोहर, साढ़ा विरसा ऐ और असेंगी इसदे उप्पर बड़ा गै मान ऐ और अपने डोगरा होने उप्पर बी असें सारें गी बड़ा मान ऐ। एह् जिन्नियां बी तुसें में इन्नियां शानदार वीडियोज़ दस्सियां न, उं'दा सारा कैमरा वर्क, साउंड एडिटिंग करने आह्ली आर्टिस्ट मेधावी शर्मा, ओह्दे कन्नै अज्ज में तुसेंगी मलाना चाह्गी। मेधावी शर्मा जी, अगले हफ्ते कोई होर स्टोरी, कोई होर जानकारी लेइयै हाजर होगी। उसलै तक मी तुस इजाज़त देओ। बहुत बहुत शुक्रिया तुं'दा, धन्नबाद।